समारोह में सूफियाणी रूहानी जमायत अंजुमन गुलामन कलंदर वेलफेयर पारां हसन शाह बागबान रहमतुल्लाह जो सालियानो उर्स मुबारक ऐं सालियाने दुरूद पाक जी महफ़िल अक़ीदती एहतराम सां SOPs तहत मुनक़िद कई वई। महबूब न्यूज़ जे रिपोर्टर जावेद अली मौजूद महफ़िल में 3 करोड़ 57 लाख दुरूद पाक, 4 ख़तमुल क़ुरान ऐं 25 दलाइल ख़ैरात जी इज्तिमाई दुआ सूफियाणे रूहानी जमायत अंजुमन गुलामन कलंदर वेलफेयर जे सरवण सैयद गुलाम हैदर शाह कलंदरियाफ़ कुनरी कुरी। प्रोग्राम की बाक़ायदे शुरुआत दरगाह के गुसल ॾेई चादर चाढ़े तलावत कलाम पाक सां कई वई ऐं नात ख़्वानी पिणु कई वई, जॾहिं त आयल महिमाननि खे टोपियुनि, लुंगियुनि ऐं अजरकनि जा तोहफ़ा पेश कया विया। उन मौक़े ते अंजुमन गुलामान कलंदर वेलफेयर मेडिकल टीम पारां मुफ़्त मेडिकल कैंप पिणु लॻाई वई, जॾहिं त इंफॉर्मेशन शोबे तरफ़ां उन सिलसिले में किताबनि जो इंस्टॉल पिणु लॻायो वियो। सैयद गुलाम हैदर शाह कलंदरी जे फ़र्ज़ंदनि अब्दुर्रहमान शाह, मोहम्मद इब्राहिम हालेपोटो, एजाज़ मस्तोई, अनवर शाह, अली नवाज़ मेमण ऐं ॿियनि शिरकत कई।